ये आए दुनिया जो को मतलब दुनिया जो को मुफक्किर दुनिया जो को अदीब दुनिया जो को सियासतदान अगवान जे एतरे कदर रहनुमाई कई हुजे त जानवर जो खीर डोण जे ला एहतियात करियो तवा जा नोह नधा हुजन दुनिया जो को मतलब आए आए को लीडर पर अल्लाह जो प्यारो पैगंबर मोहम्मद रसूल अल्लाह वो नबी जो अचे तो सही मुस्लिम के अंदर सलमान फारसी रजी अल्लाह नो एक मुशरिक हली आए ऐची तंज कया हिट कया उन जमाने में तंज कदा हुआ अज भी कन था चवन लगो तो सलमान मुखे मालूम थो आ तवा जो पैगंबर अवा के कजाए हाजत जो तरीको भी सिखारे हाने गौर कर जेको दीन कजाए हाजत जो तरीको सिखारे तो छा वो दीन जेकने मीलाद लेकी हो जा तसा के न बताया जेको कजाए हाजत जो तरीको सिखारे तो सलमान फारसी रजी अल्लाह अन्हु नाराज कोन थियो सुन साहब आज अजमत समझी वो तन तंज कयो आ चाहे तो हां अल्लाह जे नबी असा के कजाए हाजत जो तरीको सिखारे जने कजाए हाजत ला वजो किबरे तरफ मो न करे साजे हथ सा तहारत न करे छेर सा हड्डी सा तहारत न करे जेकने पानी मुयसर न होजे तवा के भितरन सा जेकने तहारत करनी पवे त टिन खा घट भितर इस्तेमाल न करे सही मुस्लिम याद रखे जेको पैगंबर कजाए हाजत जो तरीको बुधाए छा वो नबी असा के मिलाद के बारे में नथे बुधार से होर कर अल्लाह दा बानो दीन इस्लाम तो अजीम दीन आए जे असा के बुधायो अल्लाह अल्लाह जो रसूल जे के गाल तवा के बुधाइन उनने में मामूली इजाफो पे तरफा कोने करो मामूली इजाफो कने कने दोस्त को दलील पेश कंदा है तवा बुधो हुंदो जवाब मुखा बुधा चवंदा सही भला गाल बुधो चौथा तो मिलाद अल्लाह के नबी को मलाई साहबा को मलाई ताबईन तब ताबईन को मलाई इमामन को मलाई मनुखा को मलाई पर इनमें लोह कड़ो है इनमें हर्ज कड़ो है न मलाई अथन छा गुनाह जो कम करूं पा असा तो नेकी जो कम करूं पा अल्लाह के नबी से मोहब्बत जो सबूत पा दू हर्ज कड़ो है इनमें मुझे जुमलो याद रख हर वो कम जेको सवाब की नियत से कयो वने उनके ला दलील खबे बगैर दलील जे के खे हक ना है जो को कम दीन में दाखिल करे जेकरे तमा दुनियावी कम करयो था सवाब जो पहलू ना है इस्लाम जो सवाबो तमा बस में सफर करयो या कार में सफर करयो तवारी मर्जी इने जो सवाब से ताल्लुक कोने पर जदेम सवाब जो पहलू की तो तवा के दलील पेश करनु पंदो हां ने पूछा तो बटे मिसाल दिया तो त दीन मने कोने कई पर तवी छो नथा करे चवन ता से मने किथे ठीक पूछो ने दोस्तन का मगरिब जी नमाज घणा रकात फर्ज है सब चौदा 13 रकात 13 रकात मगरिब जी रकात नमाज फर्ज है केब हदीस में अल्लाह के नबी चार रकात पढ़ने का मन है कौन कही बुधाई हो रहा है केब हदीस में अल्लाह के नबी चार रकात नमाज पढ़ने का मन है ना है कही तो पूछो दोस्त का तू मगरिब चार रकात छोड़ दो पड़ी मने तो कौन है किथे मने कौन है छोड़ दो पड़ी अजा जो दली उनका पूछो त रमजान जा घना रोजा आइन जदो सी 29 या 30 उने के चोस भला 31 छोड़ो रखी एकरो रोजो मथे थी वेलो सवाब तो के ज्यादा मिलन को जे छोड़ तो रखी छादे ला को तो रखी वरी उनका सवाल कर पूरो कलमू छाए चलो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मनु था
کلمے جا مجوز ہے لا الہ الا اللہ اللہ خان سوائے کو حقیقی معبود لائے محمد الرسول اللہ محمد صلی اللہ علیہ وسلم اللہ جو رسول ہانے جے کرے کو مانو چوے آن لا الہ الا اللہ کے منع تو پر محمد رسول اللہ کے تو منع کافر یا چوے تو محمد رسول اللہ کے منع تو پر لا الہ الا اللہ کے تسلیم نہ تھو کریا کافر جیس پائی بئی جز تسلیم نہ کرے پر تمہاں غور کہوا جدے مؤذن اذان دی دعائے آخری کلمات ہیں لا الہ الا اللہ اذان جو آخری کلمہ کیڑو ہے لا الہ الا اللہ جے کرے سبحانے تمہاں جے شہر کنری میں کو مؤذن لا الہ الا اللہ کھاں کوئے محمد الرسول اللہ جا لفظ ودھائے سجو شہر تمہاں جو تھی پہنے بریلی حضرات دیو بندی حضرات سب اتھی پاندہ بریلی حضرات رو تھی پاندہ لیکن میلاد منائن تھا بابا ہی اذان جو اندر تو لفظ چھو بتایا مؤذن دلیل نے ادامو محمد رسول اللہ دا لفظ بتایا نو کیڑو ہے کیڑو ہر جائے کتھے منے حضرت بھی نچو مکہ بدائے مولوی صاحبان مطمئن تھی دا ان دلیل کے تسلیم کندہ یوئی جواب نہیں داد بابا منیو تھا تو محمد رسول اللہ پر اللہ جے نبی اذان جے اندر اسا کے یہ کلمات آخر میں کونے سکھا رہا گال ٹوٹی وئی نہیں جنے تمہاں اذان جے اندر پینجے طرفا محمد رسول اللہ جے لفظ نتا ہوتا ہے سکو تمہاں کے کیس کرنوا ہے دین جے اندر نہیں ہوتا ہے